चलिए आई हम व्यास अंकुर आए पूरा भोजपुरिया श्रोता समाज के प्रणाम करता ने। आज बहुते दिनों के बाद आज फिर से आज हमनी आयल बने कुछ गीत संगीत से सेवा करे खातिर अपना श्रोता समाज के लगे, जेकरा में आज जौन गीत संगीत होता बड़ी सुंदर पलामू जिला के व्यास हमनी के राम भोला बम जी, जिनकर आपन यूट्यूब चैनल है राम भोला बम ऑफिशियल। इस चैनल के भी तनी सब्सक्राइब करी और अपना व्यास अंकुर ऑफिशियल के भी सब्सक्राइब करी जा। एगो पूर्वी के भाव है, बात उस समय के बाद कि जौना समय भगवान राम मैया जानकी लखन जी गंगा जी के तट पर पहुंचल बानी आ केवट से गंगा पार करे खातिर कहतानी। अब केवट का कहता रे, आरे दूर हटी आरे दूर हटी आरे तभिरी ए प्रभु जी, अरे तो नैया के नारिये मालिक अरे जनी ना बनाई नैया के नारी मालिक जनी ना बनाई नैया के नारी मालिक। केवट कहता रे कि प्रभु जी, यदि रौरा नाम में चढ़ल चाहता नहीं तो एक काम रौरा करे के पड़ी का, नैया में चढ़े चाही अरे नैया में चढ़े चाही अरे नैया में चढ़े चाही तो पैया धोवाई नैया के नारिये मालिक जनी ना बनाई नैया के नारिये मालिक जनी ना बनाई। लास्ट में बहुत सारे कैसे ब्याह जी
हम जानत तानी तिरौरा ये बात के जानत तानी कि हमरा और भक्त बानी, ये चलते हमारा परीक्षा लेवत तानी। आउ केवट कहत रे का आपन भक्त जानी अरे आपन अरे भक्त जानी आपन अरे भक्त जानी अरे जनी तड़ पाई आपन भक्त जानी जनी तड़ पाई नैया के नारी माली जनीला बनाई नैया के नारी माली जनीला बनाई नैया के नारी माली अरे दूर होती अरे दूर होती अरे नैया किनारी माली जमीना बनाई नैया किनारी